أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। هل أتاك حديث الغاشية छा तोखे उन्हीअ छांइजी वञण वारी आफ़त जी ख़बर मिली आहे? وجوه يومئذ خاشعة عاملة ناصبة تصلى نارا حامية تسقى من عين آنية ليس لهم طعام إلا من ضريع لا يسمن ولا يغني من جوع के मुंह उन्हीअ ॾींहुं हिसियल हूंदा, वॾी मेहनत में पियल हूंदा, थकल हूंदा, भड़कंदड़ बाहि में पिया सड़ंदा हूंदा, टहकंदड़ चश्मे जो पाणी पियारियो वेंदुनि, कंडनि वारे सुके गाह खां सवाइ ॿियो को बि खाधो न मिलंदुनि, जेको न की मतारो करे ऐं न बुखल आहे। وجوه يومئذ ناعمة لسعيها راضية في جنة عالية لا تسمع فيها لاغية فيها عين جارية के मुंह उन ॾींहुं बहकंदड़ हूंदा, पंहिंजी कयल महिनत ते ख़ुशि हूंदा, मथां ई जन्नत में हूंदा, का बि वायात ॻाल्हि हू उते न ॿुधंदा, मंझि चश्मा वांदड़ हूंदा। فيها سرر مرفوعة وأكواب موضوعة ونمارق مصفوفة وزرابي مبثوثة मंझि ऊचा तख़्त हूंदा ऐं प्याला रखियल हूंदा, तूल विहाणनि जो कतारूं लॻल हूंदियूं ऐं उम्दा ग़ालीचा विछायल हूंदा। أفلا ينظرون إلى الإبل كيف خلقت त पोइ भला उठनि खे नथा ॾिसनि त कीअं ख़लकिया विया, وإلى السماء كيف رفعت आसमान खे नथा ॾिसनि त कीअं मथे खंयो वियो, وإلى الجبال كيف نصبت जबलनि खे नथा ॾिसनि त कहिड़ीअ रीत खोड़िया विया, وإلى الأرض كيف سطحت ऐं ज़मीन खे नथा ॾिसनि त कीअं विछाई वई। فذكر إنما أنت مذكر لست عليهم بمسيطر إلا من تولى وكفر فيعذبه الله العذاب الأكبر إن إلينا إيابهم ثم إن علينا حسابهم पोइ तूं नसीहत कंदो रह, तूं त रुगो नसीहत करण वारो आहीं, को मथां ॾंडो हलाइण वारो त न आहीं। हा, बाक़ी जेको मुंहुं मोड़ींदो ऐं इनकार कंदो त अल्लाह उनखे तमामु वॾी सज़ा ॾींदो। उन्हनि खे मोटी अचो त असां ॾांहुं ई आहे, पोइ वरी हिसाब किताब वठण बि असां ते आहे।